नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से नमो तस्से भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्से ज्ञानीद भूतानि समागतानि भुम्मानि वायानि व अन्तरिक्षे सब्बेव भूता सुमना भवन्तु अतो विसक्काच्च सुनन्तु भासितं तस्मै भूतानि सामेत सब्बे मित्रं करोत मानुषिया पजाय दिवाचरतो जरन्ति बलिन्दस्मै निरक्कत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाउरं वा सग्गे सुहायं रत्नं पणीतं ननो समं अत्ति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो भयं विरागं अमतं पणीतं यदज्जगा शक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समत्ति किञ्चिदम्पि धम्मे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो यं बुद्धसेट्टो परिवन्नये शुचिं समाधिमानं परिकञ्जमावो समाधिना तेन समो न विद्यते रम्पि धम्मे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये पुग्गला अट्टशतं वसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दाक्षिणेय्यात् गतस्य सावकाये तेषु लिङ्गानि महाफलानि इदम्पि सङ्घे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये सोपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतम शासनं मेदे पत्तिपत्ता अमतं विगह्य लद्धा मुदानि बुद्धिं भुञ्जमानायनं विसङ्गे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो यतीन्द्रकीलो पटविंसितोऽसिया चतुर्विवादेवि असम्प्रकम्प्यो ततूपमं सपुरिसं वदामि यो अर्य सच्चानि अवेच्च पश्यति इदम्पि सङ्घे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये अर्य सच्चानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि इच्छाविदे हन्ति पुरप्रमत्ता न ते भवन् अट्टमं आदियन्ति रम्पि सङ्घे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो सहावस्य दर्शन सम्पदाय तया सुधम्माजयिता भवन्ति सक्काय दिट्ठिविजिगिच्छितं च श्रीलब्धतं वापि यदर्थि किञ्चिदतो अपाये च विप्रमुक्तो यथा विटाणानि अपभोगातुम् इदम्पि सङ्घे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उत चेतसा वा पप्पोऽसो तस्य पठिच्छादाय अपप्रदादित्यपदस्य उत्ता इदम्पि सङ्घे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो वनप्रकुम्भे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशै निब्बाणगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुहस्ति होतो वरो वरण्यो वरदो वरावरो अनुत्तरो धम्मवरं अदेशै इदम्पि बुद्धे रत्नं पणीतं
एतेन सच्चेन सुवत्ति होतु कीनं पुराणं नवन्नस्ति सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मिन् ते कीन बीजा विरुल्लिच्छन्दा निबन्ति धीराय त्रायं प्रदीपो इदम्पि सङ्घे रत्नं फणितं एतेन सच्चेन सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं संඝं नमस्साम सुवत्ति होतु एतेन सच्चवज्जेन दुःखा उपशमिन्तु ते एतेन सच्चवज्जेन भया उपशमिन्तु ते एतेन सच्चवज्जेन रोगा उपशमिन्तु ते यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे सभ्येव भूता सुमना भवन्तु अतो विसक्काच्च सुनन्तु भासितं तस्मै भूतानि सामेत सभ्ये मित्रं करोत मानुषिया पजाय दिवाचरतो चरन्ति बलिं तस्मै निरक्षत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाउरं वासग्गे सुहायं रत्नं पणितं ननो समं अत्ति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्ति होतु भयं विरागं अमृतं पणितं यदज्जगासक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समत्ति किञ्चिदम्पि धम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्ति होतु यं बुद्धसेट्टो परिवन्नये शुचिं समाधिमानं परिकञ्जमावो समाधिना तेन समो न विद्यते रम्पि धम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्ति होतु ये पुग्गला अष्टशतं वसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दाक्षिणेय्यादुगतस्य सावकाये तेषु दिन्नानि महाफलानि इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्ति होतु ये सुपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतम शासनं मेदे पत्तिपत्ता अमतं विगह्य लद्धा मुदानि बुद्धिं भुञ्जमानायनं विसङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्ति होतु यतीन्द्रकीलो पटविंसितोऽसिया चतुर्विवादेवि असम्प्रकम्पियो ततूपमं सपुरिसं वदामि यो अर्य सच्चानि अवेच्च पश्यति इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्ति होतु ये अर्य सच्चानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि इच्छाविदे हन्ति पुरप्रमत्ता न ते भवन् अष्टमम् आदियन्ति रम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्ति होतु सहावः
තස්ස දස්සන සම්පදාය තයස්සු ධම්මා ජහිතා භවන්ති සක්කාය දිට්ඨි විචිකිච්ඡිතං ච සීලබ්බතං වාපි අදච්චි කිංචි යතෝ අපායේ ච විප්පමුත්තෝ යතා විඨානානි අපබ්බෝකාතුං ඉදම්පි සංඝේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ කිංචාපි සෝකම්මං කරෝති පාපකං කායේන වාචා උද චේතසා වා පබ්බෝසෝ තස්ස පටිච්චාදාය අපබ්බතාදිත්ත පදස්ස උත්තා ඉදම්පි සංඝේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ වනප්ප කුම්භේ යථා පුස්සිතග්ගේ ගිම්මාන මාසේ පඨමස්මින් ගිම්මේ තතෝපමං ධම්ම වරං අදේසයි නිබ්බානගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්දේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ වරෝ වරඤ්ඤෝ වරදෝ වරාවරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේසයි ඉදම්පි බුද්දේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ කේනං පුරාණං නවං අත්ති සම්භවං විරත් චිත්තායතිකේ භවස්මින් තේ කීන බීජා විරුල්ලිච්ඡන්දා නිබ්බන්ති ධීරාය ත්‍රායං ප්‍රදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛා උපසමින්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන භයා උපසමින්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන රෝගා උපසමින්තු තේ යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ සබ්බේව භූතා සුමනා භවන්තු අතෝ විසක්ඛච්ච සුනන්තු භාසිතං තස්මායි භූතානි සාමේත සබ්බේ මෙත්තං කරෝත මානුසියා පජාය දිවාච රත්තෝ චරන්තියේ බලින් තස්මායි නේරක්ඛත අප්පමත්තායං කිංචි විත්තං ඉදවා උරං වාසග්ගේ සුආයං රතනං පණීතං නනෝ සමං අත්ති තථාගතේන ඉදම්පි බුද්දේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ භයං විරාගං අමතං පණීතං යදජ්ජගා සක්්‍ය මුනි සමාහිතෝ නතේන ධම්මේන සමත්ති කිංචි ධම්පි ධම්මේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ යං බුද්ධ සෙට්ඨෝ පරිවන්නයේ සුචින් සමාධිමානං පරිකඤ්ඤමා වූ සමාධිනාතේන සමෝන විජ්ජති ධම්පි ධම්මේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ යේ පුග්ගලා අට්ඨ සතං පසත්තා චත්තාරි ඒතානි යුගානි හොන්ති තේ දක්ඛිනේයා දුගතස්ස තාවකායේ සුදින්නානි මහක්ඛලානි ධම්පි සංඝේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ යේ සුප්පයුත්තා මනසාදල්ලේන නික්ඛාමිනෝ ගෝතම ශාසනං මේ දේපත්
පත්තිපත්තා අමතම් විගය ලද්දා මුදානි පුතින් පුඤ්ජමානාය නම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යතින්ද කීලෝ පඨවින් සිතෝසියා චතුබ්බිවාදේවි අසම්පකම්පියෝ දතූපමං සප්පුරිසං වදාමි යෝ අරිය සච්චානි අවෙච්ච පස්සති ධම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යේ අරිය සච්චානි විභාවයන්ති ගම්භීර පඤ්ඤේන සුදේසිතානි චාවිදේ හොන්ති පුරප්පමත්තානතේ භවං අට්ඨමං ආදියන්ති ධම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු සහවස්ස දස්සන සම්පදාය දයස්සු ධම්මා ජහිතා භවන්ති සක්කාය දිට්ඨි විචිකිච්ඡිතං ච සීලබ්බතං වාපි අදච්චි කිංචි යතු අපායේ ච විප්පමුත්තෝ යතා විඨානානි අපබ්බෝකාතුං ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු කිංචාපි සෝකම්මං කරෝති පාපකං කායේන වාචා උද චේතසා වා පබ්බෝසෝ තස්ස පටිච්චාදාය අපබ්බතාදිත්ත පදස්ස උත්තා ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු වනප්ප කුම්භේ යථා පුස්සිතග්ගේ ගිම්මාන මාසේ පඨමස්මින් ගිම්මේ තතූපමං ධම්ම වරං අදේසයි නිබ්බාන ගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු වරෝ වරඤ්ඤෝ වරදෝ වරාවරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේසයි ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු කීනම් පුරාණං අවන්නත්ති සම්භවං විරත් චිත්තායතිකේ භවස්මින් තේ කීන බීජා විරුල්ලිච්ඡන්දා නිබ්බන්ති ධීරාය ත්‍රායං ප්‍රදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛා උපසමින්තු තේතේන සච්ච වජ්ජේන භයා උපසමින්තු තේතේන සච්ච වජ්ජේන රෝගා උපසමින්තු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ සබ්බේව භූතා සුමනා භවන්තු අතෝ විසක්ඛච්ච සුනන්තු භාසිතං තස්මායි භූතානි සාමේත සබ්බේ මෙත්තං කරෝත මානුසියා පජාය දිවාච රත්තෝ ජරන්තියේ බලින් තස්මායි නේරක්කත අප්පමත්තායං කිංචි විත්තං ඉදවා උරං වා සග්ගේ සුආයං රතනං පනීතං නනෝ සමං අත්ති තථාගතේන ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු භයං විරා
भागं अमृतं पनीतं यदज्जगा शक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समत्तिकिञ्चिदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो यं बुद्धसेट्टो परिवन्नये शुचिं समाधिमानं परिकञ्जमावो समाधिना तेन समो न विद्यते धम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो ये पुग्गला अष्टशतं वसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दाक्षिणेय्या दुःखतस्य सावकाये तेषु दिन्नानि महाफलानि इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो ये सोपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं मेते पत्तिपत्ता अमृतं विगह्य लब्धा मुदानि बुद्धिं भुञ्जमानायनं विसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो यतीन्द्रकीलो पटविंसितोऽधिया चतुर्विवादेवि असम्प्रकम्पियो ततूपमं सत्पुरुषं वदामि यो आर्यसत्यानि अवेच्य पश्यति इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो ये आर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि इच्छाविदे हन्ति पुरप्रमत्ता न ते भवन् अष्टमं आदियन्ति इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो सहावस्य दर्शन सम्पदाय दया सुधम्मा जयिता भवन्ति सक्काय दिट्ठिविचिकित्सितं च श्रीलब्धतं वापि यदर्थि किञ्चिदतो अपाये च विप्रमुक्तो यथा विटाणानि अपभोगातुम् इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उत चेतसा वा पप्पोऽसो तस्य पठिच्छादाय अपप्रदादित्यपदस्य उत्था इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो वनप्रकुम्भे यथा पुष्सिताग्गे गिम्हानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशै निब्बाणगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो वरो वरण्यो वरदो वरावरो अनुत्तरो धम्मवरं अदेशै इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो कीनं पुराणं नवन्नस्ति सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मिन् ते कीन बीजा विरुल्लिच्छन्दा निबन्ति धीराय त्रायं प्रदीपो इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवर्ति होतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्सामि सुवर्ति होतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्सामि सुवर्ति होतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं सङ्घं नमस्सामि सुवर्ति होतो एतेन सच्चवज्ये
सच्चेन दुःखा उपशमिन्तु ते तेन सच्चवज्येन भया उपशमिन्तु ते तेन सच्चवज्येन रोगा उपशमिन्तु ते यानीद भूतानि समागतानि भुम्मानि वायानि वन्तरिक्षे सब्बेव भूता सुमना भवन्तु अतो विसक्काच्च सुनन्तु भासितं तस्मै भूतानि सामेत सब्बे मित्रं करोत मानुषिया पजाय दिवाचरतो चरन्ति बलिन्दस्मै निरक्षत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाउरं वा सग्गे सुहायं रत्नं पणितं ननो समं अत्ति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो भयं विरागं अमतं पणितं यदज्जगा शक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समत्निकिञ्चिदं विधम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो यं बुद्धसेट्टो परिवन्नये शुचिं समाधिमानं परिकञ्जमावो समाधिना तेन समो न विद्यते विधम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये पुग्गला अष्टशतं वसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दाक्षिणेय्यातु गतस्य सावकाये तेषु दिन्नानि महाफलानि इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये सोपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतम शासनं मेदे पत्तिपत्ता अमतं विगह्य लद्धा मुदा निबुद्धिं भुञ्जमानायनं विसङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो यतीन्द्रकीलो पटविंसितोऽसिया चतुर्विवादेवि असम्प्रकम्पियो ततूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अवेच्च पश्यति इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि चाविदेवन्ति पुरप्रमत्ता न ते भवन् अष्टमम् आदियन्ति रम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो सहावस्य दर्शन सम्प्रदाय तया सुधम्मा जयिता भवन्ति सक्काय दिट्ठिविजिगिच्छितं च श्रीलभ्यतं वापि यदर्थि किञ्चिदतो अपाये च विप्रमुक्तो यथा विटाणानि अपभोगातुम् इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उत चेतसा वा पप्पोऽसो तस्य पठिच्छादाय अपप्रदादित्यपदस्य उत्था इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो वनप्रकुम्भे यथा पुष्सिताग्गे गिम्हानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशै निब्बाणगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुहस्ति होतो वरो वरन्यो वरदो वरावरो अनुत्तरो धम्मवरं
अदेशैदम्पि बुद्धे रत्नं पुनीतं एतेन सच्चेन सुवत्तियोतु कीनं पुराणं नवन्नस्ति सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मिन् ते कीन बीजा विरुल्लिच्छन्दानि पन्ति धीराय त्रायं प्रदीपो इदम्पि सङ्घे रत्नं फणितं एतेन सच्चेन सुवत्तियोतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम सुवत्तियोतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवत्तियोतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं संඝं नमस्साम सुवत्तियोतो एतेन सच्चवज्जेन दुःखा उपशमिन्तु ते एतेन सच्चवज्जेन भया उपशमिन्तु ते एतेन सच्चवज्जेन रोगा उपशमिन्तु ते यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे सभ्येव भूता सुमना भवन्तु अतो विसक्काच्च शृण्वन्तु भासितं तस्मै भूतानि सामेत सभ्ये मित्रं करोत मानुषिया पजाय दिवाचरतो चरन्ति बलिन्दस्मै निरक्षत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाउरं वा सग्गे सुहायं रत्नं पणितं ननो समं अत्ति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्तियोतो भयं विरागं अमतं पणितं यदर्जगा शक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समत्तिकिञ्चिदम्पि धम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्तियोतो यं बुद्धसेट्टो परिवन्नये शुचिं समाधिमानं परिकञ्जमावो समाधिना तेन समो न विद्यते धम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्तियोतो ये पुग्गला अष्टशतं वसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दाक्षिणेय्यादु गतस्य सावकाये येषु दिन्नानि महाफलानि इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्तियोतो येषुपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं मेधे पत्तिपत्ता अमतं विगह्य लब्धा मुदा निपुतिं भुञ्जमानायनं विसङ्गे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्तियोतो यतीन्द्रकीलो पटविंसितोऽसिया चतुर्विवादेवि असम्प्रकम्पियो ततूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अवेच्च पश्यति इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्तियोतो ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि इच्छाविदे हन्ति पुरप्रमत्ता न ते भवन् अष्टमं आदियन्ति इदम्पि सङ्घे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवत्तियोतो सहावस्य दर्शन सम्प्रदाय दयासु धम्मा जयिता भवन्ति सक्काय दिट्ठिविजिगिच्छिता
රතනං ච සීලබ්බතං වාපි අදච්චි කිංචිදතු අපායේ ච විප්පමුත්තෝ යතා විඨානානි අපබ්බෝකාතුං ඉදම්පි සංඝේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ කිංචාපි සෝකම්මං කරෝති පාපකං කායේන වාචා උදචේතසා වා පබ්බෝසෝ තස්ස පටිච්චාදාය අපබ්බතාදිත්ත පදස්ස උත්තා ඉදම්පි සංඝේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ වනප්ප කුම්භේ යථා පුස්සිතග්ගේ ගිම්මාන මාසේ පඨමස්මින් ගිම්මේ තතෝපමං ධම්ම වරං අදේශයි නිබ්බානගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්දේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ වරෝ වරඤ්ඤෝ වරදෝ වරාවරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේශයි ඉදම්පි බුද්දේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ කේනං පුරාණං නවං අත්ති සම්භවං විරත් චිත්තායතිකේ භවස්මින් තේ කීන බීජා විරුල්ලිච්ඡන්දා නිබ්බන්ති ධීරාය ත්‍රායං ප්‍රදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛා උපසමින්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන භයා උපසමින්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන රෝගා උපසමින්තු තේ යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්ඛේ සබ්බේව භූතා සුමනා භවන්තු අතෝ විසක්ඛච්ච සුනන්තු භාසිතං තස්මායි භූතානි සාමේත සබ්බේ මෙත්තං කරෝත මානුසියා පජාය දිවාච රත්තෝ ජරන්තියේ බලින් තස්මායි නේරක්ඛත අප්පමත්තායං කිංචි විත්තං ඉදවා උරං වාසග්ගේ සුආයං රතනං පණීතං නනෝ සමං අත්ති තථාගතේන ඉදම්පි බුද්දේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ භයං විරාගං අමතං පණීතං යදජ්ජගා සක්්‍ය මුනි සමාහිතෝ නතේන ධම්මේන සමත්ති කිංචි ඉදම්පි ධම්මේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ යං බුද්ධ සෙට්ඨෝ පරිවන්නයේසු චින් සමාධිමානං පරිකඤ්ඤමාවෝ සමාධිනාතේන සමෝන විජ්ජති ධම්පි ධම්මේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ යේ පුග්ගලා අට්ඨ සතං පසත්තා චත්තාරි ඒතානි යුගානි හොන්ති තේ දක්ඛිනේයා දුගතස්ස තාවකායේ සුදින්නානි මහක්ඛලානි ධම්පි සංඝේ රතනං පණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතෝ යේ සුප්පයුත්තා මනසාදල්ලේන නික්ඛාමිනෝ ගෝතම ශාසනං මේතේ පත්තිපත්තා අමතං විගය්‍ය ලද්දා මුදානි පුතින් පුඤ්ජමානං
यायिनम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्तिहोतो यतिन्दकीलो पटविंसितोऽधिया चतुर्विवादेभि असम्प्रकम्पियो ततूपमं सपुरिसं वदामि यो अर्यसच्चानि अवेच्च पश्यतीदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्तिहोतो ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि चाविदेहन्ति पुरप्रमत्तानते भवन् अट्टमम् आदियन्ति रम्पि संगे रत्नं प्रणीतं एतेन सच्चेन सुअत्तिहोतो सहावस्य दर्शन सम्पदाय तया सुधम्माजयिता भवन्ति सक्काय दिट्ठिविजिगिच्छितं च श्रीलभ्यतं वापि यदर्थि किञ्चिदतो अपाये च विप्रमुक्तो यथा विटाणानि अपभोगातुम् इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्तिहोतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उत चेतसा वा पप्पोऽसो तस्य पटिच्चादाय अपप्रदायित्वपदस्य उत्था इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्तिहोतो वनप्रकुम्भे यथा पुष्सिताग्रे गिम्हानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशै निब्बाणगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्तिहोतो वरो वरन्यो वरदो वरावरो अनुत्तरो धम्मवरं अदेशै इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्तिहोतो कीनं पुराणं नवं सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मिन् ते कीन बीजा विरुल्लिच्छन्दा निबन्ति धीराय त्रायं प्रदीपो इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्तिहोतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्सामि सुअत्तिहोतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्सामि सुअत्तिहोतो यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं संඝं नमस्सामि सुअत्तिहोतो एतेन सच्चवज्जेन दुःखा उपशमिन्तु ते एतेन सच्चवज्जेन भया उपशमिन्तु ते एतेन सच्चवज्जेन